तो आज हमन ह जात हन गौदस घूमे बर हमर बड़े भैया संग। अउ रस्ता में जात जात हमन ला दिख गे ये दे जेसीबी। अउ जेसीबी ला देख के फेर हमन ह जंगल के सुंदर नजारा के आनंद उठात निकल गेन गौधस की ओर। गौधस जात जात हमन ला रस्ता बहुत ज्यादा खराब मिलिस, कच्ची रस्ता पूरा। उहाँ ले हमन पहुँच गेन ये दे गौधस। ये हरे एकर लास्ट रस्ता, ये दे डोकरी दाई मन कहाँ कहाँ जात हे। अउ हमन ह पहुँच गेन अब इहाँ गौधस। इही नदिया हरे, जे नदिया ह झरना ले बह के आथे। गौधस पहुँच के हमन ह करेन गाड़ी ला पार्क, अउ ये दे झरना के आनंद उठात हन। झरना के आनंद उठात उठात हमन ह सोचेन कि हमन ला जाना चाहिए ऊपर। तो ऊपर जात रहेन हमन ह, रास्ता अलग गलत वाला धर ले रहेन। उहाँ ले हमन ह जाएन ऊपर, ऊपर आके दे इहाँ बहुत सुंदर नजारा हे अउ बहुत ही ज्यादा आनंद भरे नजारा हे। पर इहाँ मोला डर लागत रहिस हे बबा, अउ ये निपोर के तीर तीर में जात रहिस हे। अउ इहाँ ले देख दुख के हमन ह आ गेन सीधा।